ओम शांति। आज के बाबा 6-10-2020 मुरली। आज के मुरलिर विशेष महावाक्য যে বাবা বলছেন, बच्चे बाबा হচ্ছেন সুখের সাগর, প্রেমের সাগর। তো তোমরা সুখ সাগর, বাবার বাচ্চা তোমরাও মাস্টার সুখের সাগর, প্রেমের সাগর। তো তোমরা কখনো ভুলেও কাউকে দুঃখ দিও না এবং তোমাদের মুখ থেকে যেন কোনো রকম পাথরযুক্ত কথা না বেরোয়, তোমাদের দ্বারা কোনো আসুরি চলন যেন না হয়। বাবা বলছেন যে রোজ রাতে নিজের চার্ট ভালো করে চেক করো এবং যদি কোনো ভুল হয়ে থাকে তাহলে সেটা বাবার কাছে স্পষ্ট স্বীকার করো, রেজিস্টারে লিখে দাও যে বাবা আমার দ্বারাই ভুল হয়েছে। তো বাবার কাছে সত্যি সত্যি যদি জানানো যায় তাহলে বাবা সেটাকে অর্ধেক ক্ষমা করে দেবে, আর যদি না জানাও তাহলে সেই পাপটা আরও বৃদ্ধি পাবে, মানে ভুল আরও 100 বার হবে। আর তখন যদি 100 বার ভুল করি তাহলে এক একটা ভুলের যদি 100 গুণ যদি শাস্তি হয় তাহলে 100টা ভুল করলে কত শাস্তির আমরা ভাগীদার হয়ে যাব। তাই বাবা বলছেন যে খুব সাবধান, একদম গফলত করো না। আর বাবা অন্তিম সময়ে সবাইকে সাক্ষাৎকার করিয়েই সাজা দেবে, কেন সাক্ষাৎকার না করিয়ে শাস্তি দেওয়ার রাইট নেই, কায়দা নেই, এটা বিধান নেই। তো বাবা বলছে যে তোমাদের রেজাল্ট আউট হওয়ার আগে সাক্ষাৎকার হবে যে তোমরা কি কি পুরুষার্থ করেছো, তার কারণেই তোমাদের এইসব পদ হয়েছে। তো যদি কেউ দেখতে পারে যে আমি তো দাস দাসীর পদ পেয়েছি, তো সে কত কাঁদবে। তো বলছে অন্তিম সময়ে খুব জোরে জোরে কাঁদতে হবে, কিন্তু কিছু করার থাকবে না। তাই এই সমস্ত শাস্তি থেকে বাঁচার জন্যে খুব যোগে থাকার পুরুষার্থ করো এবং নিজের দেবী চলন রাখো, কখনো কোনো ভুল করো না। যদি কেউ তোমাদেরকে দুঃখ দিচ্ছে, কষ্ট দিচ্ছে, তাহলে তোমরা লটাকে নিজের হাতে নিও না, বড়দেরকে বলো, বা বাবা বলছেন যে অলমাইটি গভর্নমেন্ট বাবার কাছে বলো, বাবা ঠিক করে দেবে। তো এইভাবে বাবা আজকে খুবই ধারণার উপরে পুরো মুরলি শুনিয়েছেন। আসুন এবার আমরা বাবার মুরলি বিস্তারিতভাবে শুনব। मीठे बच्चे, जैसे बाप भविष्य 21 जन्मों के लिए सुख देते हैं, वैसे आप बच्चे भी बाप के मददगार बनो, प्रीत बुद्धि बनो, दुख देने का कभी ख्याल भी न आए। বাবা বলছেন যেমন বাবা তোমাদেরকে 21 জন্মের জন্যে সুখ দিচ্ছেন, সেরকম তোমরাও বাবার মদতগার বাচ্চা হও, প্রীত বুদ্ধি হও, কাউকেও দুঃখ দেওয়ার চিন্তনও করো না। আজকের প্রশ্ন, तुम रूप बसंत बच्चों का कर्तव्य क्या है? तुम्हें बाप की कौन सी शिक्षाएं मिली हुई हैं? বাবা বলছেন যে তোমরা রূপ বসন্ত বাচ্চা, তো তোমাদের কর্তব্যটা কি আছে, আর বাবা তোমাদেরকে কি একটা বিশেষ শিক্ষা দিয়েছেন। তো বাবা উত্তরে বলছেন, तुम रूप बसंत बच्चों का कर्तव्य है मुख से सदैव रतन निकालना। বলছেন তোমাদের মুখ্য কর্তব্যই হচ্ছে যে সব সময় মুখ থেকে জ্ঞান রত্ন বের করো। तुम्हारे मुख से कभी पत्थर नहीं निकलने चाहिए। বলছে তোমাদের মুখ থেকে কখনো যেন কটু কথারূপী পাথর না বেরোয়। सर्व बच्चों प्रति बाप की शिक्षा है कि बच्चे, 1 नंबर पॉइंट, आपस में कभी एक दो को तंग नहीं करना, गुस्सा नहीं करना, यह आसुरी मनुष्यों का काम है। বাবা প্রথম শিক্ষা দিচ্ছেন যে তোমরা কখনো এক দুজনকে বিরক্ত করো না, কারো উপরে রাগ করো না, এটা আসুরি মানুষের লক্ষণ। 2 नंबर, मनसा में भी किसी को दुख देने का ख्याल ना आए। বাবা বলছেন মনের মধ্যে সূক্ষ্ম ভাবেও কাউকে দুঃখ দেওয়ার যেন চিন্তন না আসে। 3 नंबर, निंदा, स्तुति, मान, अपमान सब कुछ सहन करना है।
বলছে কেউ তোমাকে নিন্দা করবে, কেউ তোমার প্রশংসা করবে, কেউ তোমাকে সম্মান দেবে, কেউ তোমাকে অপমান করবে, তো তোমাকে সব কিছু সহ্য করতে হবে। अगर कोई कुछ बोलता है तो शांत रहना, বলছে যদি তোমাকে কেউ কিছু বলছে তো শান্ত থাকবে। हाथ में लौ नहीं उठाना, বলছে হাতে আইনকে নিও না, হাতে ল উঠাতে নেই। যদি তোমাকে কেউ কিছু বলছে তো শান্ত থাকবে। আজকের মুরলির গান হচ্ছে তু প্যার কা সাগর হ্যায়। তো বাবা হচ্ছেন প্রেমের সাগর, আমরা তার সন্তান, আমরাও মাস্টার প্রেমের সাগর। ओम शांति। ज्ञान और अज्ञान, तुम बच्चों में अभी ज्ञान है। भक्त लोग महिमा किसकी करते हैं, और तुम बच्चे जो यहाँ बैठे हो तुम किसकी महिमा सुनते हो। रात दिन का फर्क है ना, বলছেন ভক্তরা কাদের মহিমা করছে আর তোমরা কার মহিমা শুনছো। ওরা দেবী দেবতাদের মহিমা করছে, কোনো সাধু সন্তদের মহিমা করছে, আর তোমরা ডাইরেক্ট परमात्मार महिमा सुनছো। तो रात दिन का फ़र्क है ना, वो तो सिर्फ ऐसे ही सिर्फ महिमा गाते रहते हैं। इतना प्यार नहीं है क्योंकि पहचान नहीं है। तुमको बाप ने पहचान दी है कि मैं प्यार का सागर हूँ। बाबा তোমাদেরকে নিজের পুরো পরিচয় দিয়েছেন যে আমি হচ্ছি প্রেমের সাগর, और तुमको प्यार का सागर बना रहा हूँ। बाप प्यार का सागर कितना सबको प्यारा लगता है। बाबा প্রেমের সাগর, বাবার याद করলে বাবাকে এত ভালো লাগে যে বাবার মিষ্টি মিষ্টি याद দ্বারা মনটা কত শক্তিশালী হয়ে যায়। মনে হয় যে বাবার থেকে প্রিয়, বাবা থেকে মিষ্টি এই জগতে কেউই নেই। वहाँ भी सब एक दो को प्यार करते हैं। तुम यहाँ तुम सीखते हो ना, किसके साथ भी विरोध नहीं होना चाहिए। जिसको बाबा लून पानी कहते हैं, बाबा বলছেন যে কারো সঙ্গে কোনো রকম বিরোধিতা করো না, যাকে বাবা লুন পানি বলে, মানে লবণ জল। तो अंदर में किसके लिए नफ़रत नहीं होनी चाहिए। नफ़रत करने वाले कलयुगी नरकवासी हैं। जानते हो हम सब भाई बहन हैं। शांति धाम में है तो भाई भाई हैं। यहाँ जब कर्म क्षेत्र पर पाठ बजाते हैं तो बहन भाई हैं, ईश्वरीय संतान हैं। ईश्वर की महिमा है, वो ज्ञान का सागर प्रेम का सागर है, यानी सबको सुख देते हैं। तुम सब दिल से पूछो कि जैसे बाप भविष्य 21 जन्मों के लिए सुख देते हैं वैसे हम भी वह कार्य करते हैं। বলছেন যে তোমরা নিজেকে জিজ্ঞেস করো যে যেমন বাবা আমাদের 21 জন্মের জন্য সুখের বর্ষা দিচ্ছেন, সেরকম কি আমরা কাউকে সুখের বর্ষা দিচ্ছি, সবাইকে কি আমরা সুখ দিচ্ছি। अगर बाप के मददगार नहीं बनते, प्यार नहीं करते, एक दो से प्रीत नहीं है, विपरीत बुद्धि होकर रहते हैं तो विनश्यंती हो जाते हैं। বলছেন যদি বাবাকে তোমরা মদদগার না হও, বাবার মদদগার বাচ্চা না হও, আর বাবাকে যদি ভালো না বাসো বা নিজেদের মধ্যে তোমাদের খুবই রাগ হিংসা আছে বা বিপরীত বুদ্ধি হয়ে চলছো, তাহলে তোমরা নিজের বিনাশ করবে। विपरीत बुद्धि होना असुरों का काम है। अपने को ईश्वरीय संप्रदाय कहलाकर फिर एक दो को दुख देना उनको असुर कहा जाता है। বলছেন যে নিজেকে তোমরা এখন বলছো ঈশ্বরীয় সম্প্রদায়, আর তারপরে তোমরা যদি কাউকে দুঃখ দাও তাহলে তো এটা আসুরিপনা হয়ে যাবে। तो तुम बच्चों को किसी को भी दुख नहीं देना है।
तुम हो ही दुख हरता सुख करता बाप के बच्चे, तो दुख देने का ख्याल भी तुमको नहीं आना चाहिए। বলছেন যে তোমরা হচ্ছ দুঃখ হর্তা সুখ কর্তা বাবার সন্তান, তো কাউকেই দুঃখ দেওয়ার চিন্তন যেন তোমাদের মনের মধ্যে না আসে, সংকল্প মাত্র যেন না আসে। तो वह तो है ही आसुरी संप्रदाय न कि ईश्वरीय संप्रदाय, क्योंकि देह अभिमानी है, वह कभी याद की यात्रा में रह न सके। याद की यात्रा बिगर कल्याण होना नहीं है। বলছেন यादेर यात्रा ছাড়া কারোই কল্যাণ হবে না। वर्षा देने वाले बाप को तो जरूर याद करना है, तो विकर्म विनाश होंगे। आधा कल्प तो एक दो को दुख देते आए हो, एक दो में लड़ते तंग करते रहते हैं, वह आसुरी संप्रदाय में गिने जाते हैं। बाबा বলছেন যারা এক দুজনকে বিরক্ত করে কষ্ট দেয় তো তাদেরকে आसुरी संप्रदायर लोग बोला হবে। भल पुरुषार्थी हैं तो भी कब तक दुख देते रहेंगे, इसलिए बाबा कहते हैं अपना चार्ट रखो। चार्ट रखने से मालूम पड़ेगा हमारा रजिस्टर सुधरता जाता है वा वही आसुरी चलन है। তাই বাবা বলছেন যে রোজ রাতের বেলা নিজের চার্ট চেক করো যে আমার স্থিতি বা আমার রেজিস্টার ঠিক আছে কি না, না আমার কোনো आसुरी चाल चलन আছে। तो बाबा सदैव कहते हैं कभी किसी को दुख नहीं दो, निंदा स्तुति मान अपमान ठंडी गर्मी सब सहन करना है। বলছে নিন্দা স্তুতি মান অপমান শীত গরম সব কিছু তোমাকে সহ্য করতে হবে। कोई ने कुछ कहा तो शांत रहना चाहिए, ऐसे नहीं कि उनके लिए दो वचन और कह देना है। कोई किसी को दुख देते हैं तो उनको बाप समझाएंगे ना, बच्चे बच्चे को कह नहीं सकते। বলছে যে কেউ যদি তোমাকে বিরক্ত করছে, কেউ তোমাকে যদি কষ্ট দিচ্ছে তো বাবা ঠিক ওকে বুদ্ধি দেবে, ঠিক বাবা ওকে বুঝিয়ে দেবে, তোমরা নিজেদের হাতে ল নিও না। कुछ भी बात है तो बाप के पास आना है। गवर्नमेंट में भी कायदा है ना, कोई एक दो को घूसा नहीं मार सकते। বলছে সরকারের এটা নিয়ম যে যদি কেউ একজন ভুল করলো তো তাকে অন্য লোকেরা মারতে পারবে না। যদি কোনো এরকম খারাপ কিছু করেছে তাহলে কমপ্লেন করতে পারো, তো গভর্নমেন্ট দেখবে বা পুলিশ দেখবে। तो लॉ उठाना गवर्नमेंट का काम है, तुम भी गवर्नमेंट के पास आओ। तो আমাদের গভর্নমেন্ট হচ্ছে বাবা, তো আমাদেরকে বাবার কাছে বলতে হবে। हाथ में लॉ नहीं लो, यह तो है ही अपना घर, इसलिए बाबा कहते रोज कचहरी करो। বলছে এটা তো তোমাদের নিজেদের ঈশ্বরীয় পরিবার, তো রোজ রাতের বেলা সবাই একসঙ্গে বসো আর নিজের মনের কথা বলো যে আমার কোথায় কি প্রবলেম হচ্ছে। यह भी समझते नहीं हैं कि शिव बाबा ऑर्डर करते हैं, बाबा ने कहा है हमेशा समझो शिव बाबा सुनाते हैं, ऐसे मत समझो ब्रह्मा सुनाते हैं। বলছে তোমরাও সবসময় মনে রাখো যে যা কিছু বাবা মুরলিতে বলছেন এটা শিব বাবা বলছেন, এটা না যে ব্রহ্মা বাবার মুরলি চলছে। हमेशा शिव बाबा ही समझो तो उनकी याद रहेगी। यह शिव बाबा ने रथ लिया है तुमको ज्ञान सुनाने के लिए। अच्छा शिव बाबा এই ব্রহ্মা বাবার শরীর নিয়েছেন, রথ নিয়েছেন তোমাদেরকে জ্ঞান শোনানোর জন্যে। सतो प्रधान बनने का रास्ता बाप समझा रहे हैं, वह है गुप्त, तुम हो प्रत्यक्ष। जो भी डायरेक्शन निकलते हैं समझो शिव बाबा के हैं,
तो तुम सेफ रहेंगे। বলছে বাবা যা কিছু বলছেন বা ব্রহ্মা বাবাও বলছেন, তখন এটাই ভাববা যে এটা শিব বাবার আজ্ঞা, শিব বাবার আদেশ, তাহলে তোমরা সেফ থাকবে। तुम बाबा बाबा शिव को ही कहते हो, वर्षा भी उनसे मिलता है, उनके साथ कितना रिगार्ड रॉयल्टी से चलना चाहिए। तुम कहते हो ना बाबा हम तो लक्ष्मी नारायण बनेंगे, फिर सेकंड थर्ड बने, सूर्यवंशी नहीं बने तो चंद्रवंशी बने, ऐसे तो नहीं कि हम भल दास दासी बनेंगे। বাবা বলছেন যে অনেক বাচ্চারা বাবাকে বলে বাবা আমরা তো লক্ষ্মীনারায়ণ হব, তো বাবা বলছে খুব ভালো, এবার লক্ষ্মীনারায়ণের মধ্যে ফার্স্ট সেকেন্ড থার্ড আছে, তো ঠিক আছে তোমরা যদি সত্যযুগের লক্ষ্মীনারায়ণ না হতে পারছো তো ত্রেতা যুগের মহারাজা মহারানী হও, কিন্তু এই লক্ষ্য রেখো না যে আমরা দাস দাসী হব, ঝাড়ু লাগাবো। ऐसे तो नहीं कि हम भले दास दासी बने, प्रजा बनना तो अच्छा नहीं है, तुमको तो यहाँ दैवी गुण ही धारण करने हैं। বলছে তোমাদেরকে তো दैवी गुण धारण करते হবে, आसुरी चलन तो नहीं होनी चाहिए, निश्चय नहीं है तो फिर बैठे बैठे यह कह देते हैं इनमें शिव बाबा आते हैं, हम तो नहीं समझते। বাবা বলছেন যে অনেকের বাবার প্রতি নিশ্চয়ই থাকে না এবং তারা নিজেদের মধ্যে এরকম গল্প করে যে ব্রহ্মা বাবার মধ্যে শিব বাবা আসছে, এটা আমরা বিশ্বাস করতে পারছি না, আমার বিশ্বাস হয় না। तो माया का भूत आने से आपस में ऐसे कह देते हैं, বলছে মায়ার ভূত আসলে নিজেদের মধ্যে এরকম আলোচনা করে। आपस में आसुरी स्वभाव वाले मिलते हैं तो फिर ऐसे बोलने लग पड़ते हैं। বলছে নিজেদের মধ্যে আসুরি স্বভাবের সমস্ত লোক যখন একসঙ্গে হয় না তখন তাদের মধ্যে এই ধরনের আলোচনা হয়। আসুরি বাতে হি মুখ সে নিকলতি হ্যায়, বলছে আসুরি কথাই মুখ থেকে বেরোয় ওদের। তো बाप कहते हैं तुम आत्मा रूप बसंत बनते हो, तुम्हारे मुख से रतन ही निकलने चाहिए। বলছে তোমার মুখ থেকে সবসময় যেন রত্নই বেরোয়। अगर पत्थर निकलते हैं तो गोया आसुरी बुद्धि ठहरे, यदि तुम्हार मुख থেকে পাথর বেরোচ্ছে তার মানে তুমি आसुरी बुद्धियुक्त। तो गीत भी बच्चों ने सुना ना, बच्चे कहते हैं बाबा प्यार का सागर सुख का सागर है, शिव बाबा की ही महिमा है। तो बाप कहते हैं तुम अपने को आत्मा समझ बाप को याद करो, इसमें बहुत अच्छे अच्छे बच्चे फेल होते हैं। বলছে নিজেকে আত্মা ভেবে তুমি আমাকে স্মরণ করো, কিন্তু এই পুরুষার্থে অনেক বাচ্চারা ফেল হয়ে যায়। देही अभिमानी स्थिति में ठहर नहीं सकते हैं, देही अभिमानी बनेंगे तब ही इतना ऊंच पद पाएंगे। বলছেন দেহি অভিমানী যখন হবে তবে তোমরা এত উঁচু পদ পাবে। कई बच्चे फालतू बातों में बहुत टाइम वेस्ट करते हैं, ज्ञान की बात ही ध्यान में नहीं आती है। বলছেন অনেক বাচ্চারা ফালতু কথাতে অনেক সময় নষ্ট করে, তো জ্ঞানের কথা বুদ্ধিতেই আসে না ওদের। तो यह भी गायन है ना, घर की गंगा का मान नहीं रखते। বলছে এটা একটা গায়ন যে বাড়ির গঙ্গার কোনো মহত্ব নেই। তো সেরকমই বাবা বলছে যে তোমরা এত সহজে বাবার এত উঁচু জ্ঞান পাচ্ছ, তো এই জন্যে এই জ্ঞানের কোনো মহত্ব নেই। আর যারা দূর থেকে এসে মুরলি শুনছে তাদের কাছে মহত্ব আছে, কিন্তু তোমরা ঘরে বসে শুনছো তো এই জন্যে তোমাদের কাছে মহত্ব নেই। तो घर की चीज का इतना मान नहीं रखते, जबकि कृष्ण आदि का चित्र घर में भी है, फिर श्रीनाथ द्वारे आदि इतना दूर दूर क्यों जाते हो। বাবা বলছেন যেমন কৃষ্ণের চিত্র বাড়িতেও থাকে, কিন্তু মানুষ একটু দর্শন করার জন্যে শ্রীনাথ দ্বারা বড় বড় তীর্থস্থানে যায়,
তো এটাই হচ্ছে যে বাড়িতে যে কৃষ্ণের চিত্র আছে তার কোনো গুরুত্ব নেই, কিন্তু তারই ছোট্ট একটা বিগ্রহ রূপকে দেখার জন্যে শ্রীনাথ দ্বারা বা জগন্নাথ ধাম বা বিভিন্ন মন্দিরে যাচ্ছে। तो शिव के मंदिरों में भी है पत्थर का ही लिंग। तो पहाड़ों से पत्थर निकलते हैं, वह घिस घिस कर लिंग बन जाते हैं। বলছে পাহাড় থেকে পাথর বেরোয় আর সেইটাই ঘষে ঘষে লিঙ্গ আকার হয়ে যায়। তো মানুষ ভাবে যে এখানে শিবলিঙ্গ হয়ে গেছে, শিবলিঙ্গ বেরিয়েছে। तो उनमें कोई कोई पत्थर में सोना भी लगा हुआ होता है। कहा जाता है ना, सोने का कैलाश पर्वत, सोना पहाड़ों से निकलता है। तो थोड़ा थोड़ा सोना लगे हुए पत्थर भी होते हैं। तो जो भी फिर बहुत अच्छे अच्छे गोल हो जाते हैं वह बेचते हैं। বলছে এক একটা পাথর পাহাড়ে সোনা লেগে থাকে ওর মধ্যে, তো মানুষ ভাবে যে এটাই শিবলিঙ্গ, স্বর্ণলিঙ্গ বেরিয়েছে। তো কত তার দাম বেড়ে যায়, কত মূল্যতে সেটাকে বিক্রি করে। তো খাস মার্বেল का भी बनाते हैं, আবার অনেক জায়গায় মার্বেলেরও শিবলিঙ্গ হয়। तो भक्ति मार्ग वालों को कहो कि तुम बाहर में इतना भटकते क्यों हो, तो बिगड़ जाएंगे। বলছে ভক্তি মার্গের লোকদেরকে যদি তোমরা বলো যে এত তোমরা কেন চারিদিকে ছুটে বেড়াচ্ছ, তখন ওরা बिगड़िए যাবে। तो बाप खुद कहते हैं तुम बच्चों ने भी बहुत पैसे बर्बाद किए हैं। বাবা বলছেন যে তোমরাও তো কত পয়সা নষ্ট করেছো। तो यह भी ड्रामा में पार्ट है जो तुमको धक्का खाना पड़ता है। 63 জন্ম দাপর যুগ থেকে আমরাও বাবার পুজোতে ভক্তি মার্গে গুরু গোসাইদের পিছনে নানান পুজোর সামগ্রী কিনতে কিনতে আমরা অনেক পয়সা নষ্ট করেছি। তো বাবা সেটা আমাদেরকে মনে করাচ্ছে। तो यह है ही ज्ञान और भक्ति का खेल। तो अभी तुम बच्चों को सारी समझ मिलती है। ज्ञान है सुख का रास्ता, ज्ञान से सत्युग की राजाएं मिलती है। इस समय राजा रानी तथा प्रजा सब नरक के मालिक हैं। बाबा বলছেন এখন রাজা রানী প্রজা সবাই নরকের মালিক। जब कोई मरता है तो कहते हैं स्वर्गवासी हुआ। तो इन बातों को अभी तुमने समझा है। अभी तुम कहते हो हम स्वर्गवासी बनने के लिए स्वर्ग की स्थापना करने वाले बाप के पास बैठे हैं। বাবা বলছেন যে তোমাদের কত নেশা হওয়া উচিত যে যে বাবা স্বর্গবাসী বানাতে এসেছেন, স্বর্গের স্থাপনা করছেন, তার কাছে এখন আমরা বসে আছি। तो ज्ञान की बूंद मिलती है, थोड़ा भी ज्ञान सुना तो स्वर्ग में जरूर आएंगे, बाकी है पुरुषार्थ पर। একটুখানিও যদি কেউ জ্ঞান শুনে থাকে তাহলে সে স্বর্গে আসবে। বাবার জ্ঞানের বীজ এত শক্তিশালী, যেমন কেউ কেউ বলে না যে যে কোনো একটা গাছ এমন হয় যে তার বীজ এমনি মাটিতে ফেলে দিলেই সেখান থেকে গাছ হয়ে যায়। তো সেরকম বাবা বলছেন যে বাবার জ্ঞান এত শক্তিশালী বীজ কি কোনো আত্মা যদি এটা শুনে নেয় আর বুদ্ধি তার গ্রহণ করে নেয় যে এটাই খুব ভালো জ্ঞান, তো সে আত্মা ত্রেতা যুগেও আসবে বা সত্যযুগে আসবে। তো এরকম বাবা বলছে বাবার জ্ঞান একটু শুনলেও তারা সত্যযুগে চলে আসবে, বাকি পদ কি পাবে সেটা হচ্ছে সেটা পুরুষার্থের উপরে ডিপেন্ড করছে। तो समझते हैं गंगा जल की एक लोटी भी मुख में डालने से पतित से पावन बन जाते हैं। बाबा उदाहरण दिच्छेन कि वास्तवे তোমাদের এই জ্ঞানের একটুখানি ছিটে বা একটুখানি জলও যদি কারো কানে পড়ে যায় তাহলে সে আত্মার শ্রেষ্ঠ গতি হয়ে যায়, সে সত্যযুগের আশার অধিকারী হয়ে যায়। আবার ভক্তি মার্গে এই কথাটাকেই বলে দিয়েছে যে গঙ্গা জল যদি কারো মুখে চলে যায় তাহলে সে আত্মা পতিত থেকে পাবন হয়ে যাবে। তো বাবা বলছেন বাস্তবে জলের গঙ্গা নয় কিন্তু জ্ঞানের গঙ্গা। तो समझते हैं गंगा जल की एक लोटी भी मुख से डालने से
पतित से पावन बन जाते हैं, लोटी भर कर ले जाते, फिर रोज उनसे एक एक बूंद पानी में मिलाए स्नान करते हैं। अनेक भक्त एरकम आछे जारा बड़ो बड़ो ओई प्लास्टिकेर जारे कैने तारा गंगा जल भरे निये आसे और सेखान थेके एकटू एकटू निये माने बाल्टीते जल निये तारा सेई जले चान करे। तो ओरा अनुभव करे जे आमरा गंगा जले चान करछि। तो वह जैसे गंगा स्नान हो जाएगा, बिलायत में भी गंगा जल भरकर ले जाते हैं। अच्छा, मानुषेर एतो भावना एतो श्रद्धा जे विदेशेও যারা ভারতীয় তারা गंगा जल भरे নিয়ে যাচ্ছে। यह सब है भक्ति। बाबा বলছে এই সব হচ্ছে अंधविश्वास युक्त भक्ति। तो बाप बच्चों को समझाते, बच्चे माया बड़ा जोर से थप्पड़ लगाती है, विकर्म करा देती है, इसलिए कचहरी करो, आप ही अपनी कचहरी करना अच्छा है। अच्छा, अनेक समय माया तुम्हादेरके खूब जोरे थाप्पड़ লাগিয়ে দেয়, তোমাদের দ্বারা কোনো বড় বিকর্ম করিয়ে দেয়। এই জন্য নিজের কোর্ট নিজেই বসাও, নিজের যাচাই নিজেই করো যে আমি যা করলাম এটা কি ভালো করলাম, এটা আমার দ্বারা করাটা ঠিক হয়নি, তাহলে আমাকে নিজের জন্য শাস্তি নিজেই ঠিক করতে হবে। এইভাবে নিজেকে पश्चातापेर लाइने नहीं आसो। तुम अपने को आपे ही राज तिलक देते हो तो अपनी जांच करनी है। तमो प्रधान से सतो प्रधान बनना है, तो बाप श्रीमत देते ऐसे ऐसे करो, दैवी गुण धारण करो, जो करेंगे वह पाएंगे। बाबा को तो सारा दिन भालो करे आमादेर बोझाচ্ছেন যে মিঠে बच्चे কাউকেও দুঃখ দিও না, কোনো বিকর্ম করো না, এরকম दैवी गुण धारण करो, तो जे করবে সে পাবে। तुम्हारे तो खुशी में रोमांच खड़े हो जाने चाहिए। बेहद का बाप मिला है, उनकी सर्विस में मददगार बनना है, अंधों की लाठी बनना है। जितना जास्ती बनेंगे उतना अपना ही कल्याण होगा। अच्छे बाबार सेवाय जो तो तुम्हें बाबार मददगार होबे तो तुम्हार निजेर कल्याण होबे। बाबा को तो घड़ी घड़ी याद करना है। निष्ठा में एक जगह बैठने की बात नहीं है। बाबा बोलছেন যেটা না যে তোমাকে একই জায়গায় 8 ঘন্টা বসে যোগ করতে হবে। বাবা বলছে অভ্যাস এমন করো যে চলতে ফিরতে উঠতে বসতে তুমি যোগে থাকতে পারো। चलते फिरते याद करना है, ट्रेन में भी तुम सर्विस कर सकते हो। तुम कोई को भी समझा सकते हो कि ऊंचते ऊंच कौन है, उनको याद करो, वर्षा उनसे ही मिलेगा। आत्मा को बेहद के बाप से बेहद का वर्षा मिलता है। बाबा बोलছেন बाबा तो बेहदेर, तो बाबा वर्षाओ तो बेहदेर देवे। कोई दान पुण्य करने से राजा के पास जन्म लेते हैं, सो भी अल्प काल के लिए। बाबा यदि क्यों दान पुण्य करे एकटा जन्म, ताहले परवर्ती जन्मे से राजार घरे जन्म नेय, तो सेटाओ अल्प समयर जन्ने। सदा तो राजा नहीं बन सकते, अच्छा सब समय तो राजा होते पारबे ना। तो बाप कहते यहाँ तो 21 जन्मों की गारंटी है। अच्छा तुम्हार तो 21 जन्मेर ग्यारंटी आछे जे तुमी राज्य पद पाबेई। वहाँ यह पता नहीं पड़ेगा कि हम बेहद के बाप से यह वर्षा ले आए हैं, यह ज्ञान इस समय तुमको मिलता है। अच्छा सत्य जुगे एटा मने थाकबे ना जे आमरा संगम जुगे की पुरुषार्थ करेছি बोले आमरा एत ऊँचो वर्षा पेয়েছি बा एत ऊँचो पद पेয়েছি। यह ज्ञान इस समय तुमको मिलता है, तो कितना अच्छी रीति पुरुषार्थ करना चाहिए। पुरुषार्थ नहीं करते तो गोया अपने पाँव पर कुल्हाड़ा मारते हैं। चार्ट लिखते रहो तो डर रहेगा। कोई कोई लिखते भी हैं, बाबा देखेंगे तो क्या कहेंगे।
অনেকের আবার চার্ট লেখে, তখন ভয় পায় যে বাবা যদি দেখে তাহলে কি বলবে। चाल चलन में बहुत फर्क रहता है, तो बाप कहते हैं गफलत छोड़ो, नहीं तो बहुत पछताना पड़ेगा। अपने पुरुषार्थ का फिर पिछाड़े में साक्षात्कार जरूर होगा, फिर बहुत रोना पड़ेगा। বলছেন নিজের পুরুষার্থের সাক্ষাৎকার খুব হবে আর তখন খুব কাঁদতে হবে। क्या कल्प कल्प यही वर्षा मिलेगा? তখন মনে হবে अरे बाबा कल्प कल्प আমরা এটাই পাবো। दास दासी जाकर बनेंगे, आगे तो ध्यान में जाकर सुनाते थे फलानी दासी है यह है, फिर बाबा ने बंद कर दिया। বলছে আগে সন্দেশী যারা ট্রান্সে যেত তারা এসে বলতো যে আমরা বতনে দেখেছি যে সে দাসী হবে, আবার এসে বলে দিত, তখন যাকে বলতো তার মন খারাপ হয়ে যেত, জন্য বাবা এই পাঠটা বন্ধ করে দিলেন। पिछाड़ी में फिर तुम बच्चों को साक्षात्कार होंगे, বলছে আবার শেষের সময় অন্তিম সময় আমাদের সাক্ষাৎকারের পাঠ আবার শুরু হবে। साक्षात्कार बिगर सजा कैसे मिल सकती है? বলছে বাবা সাক্ষাৎকার করিয়ে করিয়ে শাস্তি দেবে, তো সাক্ষাৎকার না করিয়ে বাবা শাস্তি দিতে পারে না, कायदा ही नहीं। तो बच्चों को युक्तियाँ भी बहुत समझाई जाती है। तुम अपने पति को बोलो, बाबा कहते हैं बच्चे काम महाशत्रु है, इन पर जीत पहनो। বলছে তোমরা নিজের স্বামীকে বলো যে ভগবান বলছেন যে কাম মহাশত্রু, এটাকে জয় করো। माया जीते जगत जीत बनो, अब हम स्वर्ग के मालिक बने या तुम्हारे कारण अपवित्र बन नरक में जाएं। বলছে তাদেরকে তুমি জিজ্ঞেস করো যে আমি কি করব, স্বর্গের মালিক হব শিব বাবার শ্রীমতে চলে, না তোমাদের কারণে আমি অপবিত্র নরকের মালিক হব। তো बहुत प्यार से नम्रता से समझाओ, বলছে খুব প্রেমপূর্বক নম্রতা ভাবে বোঝাও। मुझे नरक में क्यों ढकेलते हो, ऐसी बहुत बच्चियां हैं समझाते समझाते आखिर पति को ले ही आती हैं। বলছে এরকম অনেক মাতারা আছে যারা বোঝাতে বোঝাতে স্বামীকে জ্ঞানে নিয়েই আসে। फिर पति कहता है कि यह तो हमारा गुरु है, তখন তার স্বামী কি বলে যে তো আমার গুরু, इसने हमको बहुत अच्छा रास्ता बताया। तो बाबा के आगे चरणों में आए गिरते हैं, তখন তারা বাবার চরণে এসে পড়ে। कभी जीत कभी हार भी होती है, तो बच्चों को बहुत बहुत मीठा बनना है, जो सर्विस करेंगे वही प्यारे लगेंगे। বলছে যে সার্ভিস করবে সেই সকলের প্রিয় হবে। तो भगवान बाप आए हैं बच्चों के पास, स्वयं भगवान एसेছেন তোমাদের কাছে, तो उनकी श्रीमत पर चलना पड़े। श्रीमत पर नहीं चलते हैं तो तूफान लगने से गिर पड़ते हैं। যদি বাবার শ্রীমতে না চলছে তখন মায়ার তুফান লাগলে সে পড়ে যাচ্ছে। ऐसे भी हैं तो वह क्या काम के रहेंगे। यह पढ़ाई कोई कॉमन नहीं है, और सब सत्संगों आदि में तो है कन रस, जिससे अल्पकाल का सुख मिलता है। यह बाप द्वारा तो 21 जन्म का सुख मिलता है। बाबा सुख शांति का सागर है, हमको भी बाप से वर्षा मिलना है। सेवा करेंगे तब तो मिलेगा, इसलिए बैच सदा पड़ा रहे। বলছে সেবা করলে তো তুমি পদ পাবে, এই জন্য সবসময় ব্যাচ পরে থাকো। हमको ऐसा सर्वगुण संपन्न बनना है, जांच करनी है कि हम किसी को दुख तो नहीं देते हैं, आसुरी चलन तो नहीं चलते हैं। माया ऐसा काम कराती जो बात मत पूछो। বলছে যাঞ্চ করো যে আমি কাউকে দুঃখ দিচ্ছি না তো, আমার দ্বারা কোনো আসুরি কাজ হচ্ছে না তো, বা আমি এমন কিছু কাজ করছি না তো যেটা বাবার শ্রীমতের একদম বিরুদ্ধে।
अच्छे अच्छे घर वाले भी बतलाते हैं कि माया ने हमसे यह विकर्म करा लिया। कोई सच बताते, कोई सच नहीं बताते तो 100 गुना दंड पा लेते हैं। क्यों तो बाबा के सत्य कथा बोले देय और क्यों सत्य कथा बोले ना बोले 100 गुण शास्तिर भागी हो जाए। फिर वह आदत बढ़ती जाएगी। बाप को सुनाएंगे तो बाबा सावधान करेंगे। अच्छे बाबा के सुनाले बाबा सावधान करबे। बाबा कहते हैं पाप किया है तो रजिस्टर में लिखो और बता दो तो तुम्हारे पाप आधा खलास हो जाएंगे। अच्छे यदि तुम्हें खूब पाप करेছো तो रजिस्टरे लिखे बाबार काछे प्रस्तुत करो ताले तुम्हार आधेक पाप नष्ट हो जाबे। सुनाते नहीं, छिपा लेंगे तो फिर करते ही रहेंगे। श्राप मिल जाता है यदि बाबा के सत्य ना बोला है और बाबार काछे यदि लुकानो है ताहले पाप आरो बृद्धि पावे। श्राप पे जाए से आत्मा। ना बतलाने से एक बार के बदले 100 बार करते रहेंगे। यदि एक बार भूल करे बाबार काछे यदि सारेंडर ना हुआ जाए बा सेई कमजोरी के बाबार काछे यदि ना बोला है ताहले एमन श्रापित हो जाए से आत्मा जे भूल बार बार तार द्वारा है और अनेक गुण शास्तिर अधिकारी हो जाए। तो बाबा कितनी अच्छी राय देते हैं परंतु कोई कोई को जरा भी असर नहीं होता। बाबा को तो सुंदर सुंदर राय दिच्छेन किन्तु बाबा बोलছে कोनो कोनो बाच्चा तो एमन आछे जे एकदम भेबेई रेखेছে बाबार कथा सुनबोई ना। तो अपनी तकदीर को जैसे लात मारते रहते हैं तो तारा निजेर भाग्य के जेमन निजेराई शेष करे दिच्छे। बहुत बहुत नुकसान करते हैं, अंत में सबको साक्षात्कार होगा। यह बनेंगे। क्लास में ट्रांसफ़र होते हैं तो मार्क्स निकलती है ना, ट्रांसफ़र होने पहले रिजल्ट निकलती है। तुम भी अपने क्लास में जाते हो तो मार्क्स का पता पड़ेगा, फिर बहुत जार जार रोएंगे। বলছে যেমন একটা ক্লাস থেকে আরেকটা ক্লাসে ট্রান্সফার হতে গেলে রিজাল্ট চলে আসে, রিজাল্ট দেখেই তো উঁচু ক্লাসে ট্রান্সফার হয়। তো সেরকম বাবা বলছে যে তোমরাও যখন সত্যযুগে যাবে বা তোমাদের রেজাল্ট যখন আউট হয়ে যাবে তখন যারা ফেল হয়েছে বা যারা দাস দাসী হবে তারা জানতে পারবে যে আমাদের তো পদ দাস দাসী হওয়ার আছে। তখন তারা খুব জোরে জোরে কাঁদবে। तो बाबा बोलছে किच्छु करार थाकबे ना, फिर क्या कर सकेंगे। रिजल्ट तो निकल गई है ना, जो तकदीर में था वो ले लिया। বলছে रिजल्ट तो बेरिয়ে গেছে, এবার যা भाग्य ছিল সেটাই পাবে। तो बाप सब बच्चों को सावधान करते हैं, कर्मातीत अवस्था अभी हो न सके। बाबा সবাইকে সাবধান করছে। বাবা জানে যে সবারই কর্মাতীত অবস্থা তো এখন হবে না। कर्मातीत अवस्था हो जाए तो फिर शरीर छोड़ना पड़े। यदि कर्मातीत अवस्था तुम्हादेर हो जाए ताहले तो ये पूर्ण देह के छाड़ते हबे। अभी कुछ न कुछ विकर्म रहे हुए हैं, एखन किछु ना किछु विकर्म होए आछे। हिसाब किताब है इसलिए योग पूरा लगता नहीं है। अच्छा एखोनो एत कड़ा कड़ा हिसाब किताब आछे जे बाबार संगे जोग ठीक मतन लागछे ना। अभी कोई भी नहीं कह सकते कि हम कर्मातीत अवस्था में हैं। अच्छा एखन केउ बोलते पारबे ना जे आमरा कर्मातीत अवस्थाय आछि। नज़दीक आने से फिर बहुत निशानियाँ दिखाई पड़ेंगी, तो सारा मदार तुम्हारी अवस्था पर और विनाश पर है। तो बाबा बोलছেন যে পুরো আধার হচ্ছে তোমাদের স্থিতির উপরে। তো যত তোমাদের স্থিতি কর্মাতীত অবস্থার দিকে যাবে তত বিনাশের কাজও খুব ফুল ফোর্সে শুরু হবে। আর যদি তোমরাই কর্মাতীত হতে পারছো না তো বিনাশটাও থেমে থেমে হবে।
तुम्हारी पढ़ाई पूरी होने पर होगी तो फिर देखेंगे लड़ाई सिर पर खड़ी है। বলছে তোমাদের ঈশ্বরীয় পড়া একদিকে শেষ হবে আর একদিকে তোমরা দেখতে পারবে যে বিশ্বযুদ্ধ সামনেই দাঁড়িয়ে আছে। अच्छा मीठे मीठे सिखिल दे बच्चों प्रति मात पिता बाप दादा का याद प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप की रूहानी बच्चों को नमस्ते। हम रूहानी बच्चों की रूहानी बाप दादा को पदम गुना नमस्ते नमस्ते नमस्ते। सदा रहेंगे हंसते बनेंगे फरिश्ते चलेंगे परम धाम के सीधे रास्ते। शुक्रिया बाबा शुक्रिया। এবার ধারণার মুখ্য সার 1 নম্বর পয়েন্ট, माया के वश होकर कोई भी आसुरी चलन नहीं चलनी है। বলছে মায়ার বশীভূত হয়ে কোনো রকম আসুরি চলন যেন তোমার দ্বারা না হয়। अपनी चलन का रजिस्टर रखना है। বাবা বলছেন নিজের চলনের রেজিস্টার রাখো, মানে রোজ রাতের বেলা চার্ট চেক করো। ऐसा कोई कर्म नहीं करना है जो পশ্চাতাপ करना पड़े। বলছে এমন কোনো কর্ম করো না যেটার জন্য পশ্চাতাপ করতে হয়। 2 নম্বর, बहुत बहुत प्यार और नम्रता से सेवा करनी है, मीठा बनना है, मुख से आसुरी बोल नहीं निकालने हैं। বলছে খুব প্রেম সহকারে এবং নম্রতাপূর্বক সেবা করতে হবে, খুব মিষ্টি হতে হবে, মুখ থেকে যেন কোনো आसुरी কথা ना बेरोय। संग की बहुत बहुत संभाल करनी है, श्रीमत पर चलते रहना है। বলছে তোমাকে সঙ্গ দোষের খুব সম্ভাল করতে হবে, কারো সঙ্গ দোষে যেন না পড়ে যাও আর বাবার শ্রীমতে সবসময় চলতে হবে। আজকের বরদান, मनसा संकल्प व वृत्ति द्वारा श्रेष्ठ वाइब्रेशंस की खुशबू फैलाने वाले शिव शक्ति कंबाइंड भव। বলছে মনসা সংকল্প বা বৃত্তি দ্বারা চারিদিকে শ্রেষ্ঠ শক্তিশালী ভাইব্রেশনের সুগন্ধ ছড়াও আর বাবার সঙ্গে শিব শক্তি কম্বাইন্ড রূপ ধারণ করো। जैसे आजकल स्थूल खुशबू के साधनों से गुलाब चंदन व भिन्न भिन्न प्रकार की खुशबू फैलाते हैं, ऐसे आप शिव शक्ति कंबाइंड बन मनसा संकल्प व वृत्ति द्वारा सुख शांति प्रेम आनंद की खुशबू फैलाओ। बाबा बोलছেন যেমন আজকাল বিভিন্ন যে স্প্রে দেওয়া হয় না, তো সেখানে গোলাপ ফুলের বা চন্দনের সুগন্ধ সে স্প্রে দ্বারা ছড়ানো যায়, তো ঠিক সেরকম তোমরাও শিব শক্তি কম্বাইন্ড রূপ ধারণ করে তোমাদের মনসা সংকল্প দ্বারা বা বৃত্তি দ্বারা চারিদিকে সুখ শান্তি প্রেম আনন্দের সুগন্ধ ছড়াও। रोज अमृत बेले भिन्न भिन्न श्रेष्ठ वाइब्रेशन के फाउंटेन के माफिक आत्माओं के ऊपर गुलाबासी डालो। বলছে রোজ অমৃত বেলায় ভিন্ন ভিন্ন শ্রেষ্ঠ ভাইব্রেশনের ঝরনা তৈরি করো এবং সকল আত্মার উপরে বিভিন্ন ভাইব্রেশনের বিভিন্ন গুণের ভাইব্রেশনের বিভিন্ন শক্তির ভাইব্রেশনের गुलाबासी डालो। तो सिर्फ संकल्प का ऑटोमेटिक स्विच ऑन करो तो विश्व में जो अशुद्ध वृत्तियों की बदबू है वह समाप्त हो जाएगी। বলছে এটাই সংকল্পের সুইচ অন করো যে আমি শিব শক্তি আত্মা বাবার সঙ্গে আমি কম্বাইন্ড, আর আমার দৃষ্টি দ্বারা হাত দ্বারা বাবার সর্বশক্তির কিরণ এবং সুগন্ধ সারা বিশ্বের আত্মার কাছে পৌঁছচ্ছে। তো বিশ্বে যে বিভিন্ন রকম আসুরি সংস্কারের যে দুর্গন্ধ আছে সেটা দূর হয়ে যাবে আর মানুষ পবিত্রতার দিকে আধ্যাত্মিকতার দিকে আকর্ষিত হয়ে চলে আসবে। আজকের স্লোগান, सुख दाता द्वारा सुख का भंडार प्राप्त होना
यही उनके प्यार की निशानी है। বলছেন সুখদাতা বাপ দ্বারা সুখের ভান্ডার প্রাপ্ত হওয়া এটাই হচ্ছে বাবার ভালোবাসার চিহ্ন। ওম শান্তি।